संत श्री श्याम सुंदर जी दीनानगर आह्ले हुंदा बड़ा बड़ा धन्यवाद करङ, जेह्ड़े अपना कीमती समां कड्ढियै रोज साढ़े उप्पर किरपा करा दे न। तो हून साढ़े संत श्री गौतम शास्त्री जी, इंदा आशीर्वाद लैने आं ते लास्ट च तुसें सूचना देगे जेह्ड़ी बी कोई कल दी। जय श्री राम। हरि ओम, हरि ओम। श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। हरि ओम। वराहपीडं नटवरवपुः कर्णयोः कर्णिकारम्। बिभ्रद्वासः कनककपिशं वैजयन्तीं च मालाम्। रन्ध्रान् वेणुरधरसुधया पूरयन् गोपवृन्दे। वृन्दारण्यं स्वपदरमणं प्राविशद् गीतकीर्तिः। वंशी विभूषितकरान् नवनीरदाभान् पीताम्बरादरुणबिम्बफलाधरोष्ठान्। पूर्णेन्दुसुन्दरमुखादरविन्दनेत्रान् कृष्णात् परं किमपि तत्त्वमहं न जाने। कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने। प्रणतक्लेशनाशाय गोविन्दाय नमो नमः। रामदूताय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नः कपिः प्रचोदयात्। नमो भगवते वायुनन्दनाय। ॐ स्वस्ति श्री गणेशाय नमः। श्री सरस्वत्यै नमः। श्री वेदव्यासाय नमः। श्री शुकदेवाय नमः। सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमः। सर्वेभ्यो संतप्रवरेभ्यो नमः। बालकृष्ण लाल की जय, सर्व संतों की जय, सत्य सनातन धर्म की जय, श्री भागवत भगवान की जय, परम पूज्य श्री शास्त्री जी महाराज की जय, दयामयी माँ चंपा मैया की जय। जय जय श्री राधे। श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम। श्री सद्गुरुदेव भगवान के चरणों में प्रणति। और इस कार्य के आयोजक, संयोजक श्री जोगेंद्र शास्त्री जी महाराज, इनके चरणों में भी प्रणाम। और मंचासीन संत वृंद, साध्वी जी, हमारे कलाकार और आई हुई संगत, आपको भी मेरी ओर से प्रणाम। जय श्री राम। और श्री जोगेंद्र शास्त्री जी को भी मैं इस मंच से इस यज्ञ की शुभकामनाएं और बधाई दूं। और आप संगत को भी, जो आई हुई संगत है, जो इस कार्य में भाग ले रहे हैं, छोटे बच्चे से लेके बुजुर्ग तक, आप सभी को मेरी ओर से बधाई। इसलिए जोरदार तालियां अपने लिए और श्री शास्त्री जी के लिए, जो एक सनातन का स्तंभ का काम कर रहे हैं। अज्ज बड़ी लोड़ ऐ सनातन गी। इक होंदा ना जि'यां शतीर होंदा, परानी गल्ल ऐ, जि'यां शतीर होंदा कोठी गी, ते शतीरा थल्लै थम्म होंदा। जे शतीरा थल्लै थम्म नेईं होऐ ते शतीर बी सारा भार नेईं सांभी सकदा, कोठी लिफी जंदी। इ'यां गै जेह्ड़े अच्छे अच्छे महापुरुष ने, सज्जन लोक ने, ओह् इस टाइम, अज्ज दे युग दे विच सनातन गी स्तंभ दा कम्म करियै देआ दे न। इक बारी सारे संतें लेई जोरदार तालियां। और बंधुओं, बहुत अच्छा यहाँ का वातावरण। मैं पहली बार आया इत्थै। और दिक्खो कैसा वातावरण ऐ कि जिन्ना बी इंदा इत्थै दायरा, इस एरिये बिच जिन्ना हारा इ'नें जगह अपने कोल सांभियै बनाई दी ऐ, सारें दे सैह्योग कन्नै, सारे जनमानस दा इत्थै सैह्योग होए दा ऐ। और भाई, आश्रम बी ऐ और गृहस्थ आश्रम बी ऐ, दोऐ गल्लां इत्थै कट्ठियां लब्भा दियां न। क्योंकि मिगी सना दे हे कि महाराज, अस रौह्ने बी इत्थै गै, एह् जेह्ड़ा कन्नै गै मकान ऐ, एह् इत्थै अस पूरा परिवार, माता पिता, अस दोऐ जी, बच्चे न। तो बड़ा अच्छा लग्गा कि जिस घर घ्रिस्ती दे आले दुआले एह् वातावरण बनी र'वै, सत्संग, कीर्तन, कथा, वार्ता, तो सज्जनो, उस घर घ्रिस्ती गी समझी लैओ, जि'यां बूह्टे गी पानी लग्गने कन्नै बूह्टा बधदा ऐ, इ'यां उस घर घ्रिस्ती दे जीवें दा बी निरंतर भला होंदा रौंह्दा, निरंतर भला होंदा रौंह्दा। और पिच्छे जेही इ'नें मिगी इक फोटो भेजे दा हा, इंदी बच्चियां टॉपर रेहियां न पढ़ाई दे बिच, और बड़ी खुशी होई। एह् सारा श्रेय जेह्ड़ा इस सत्संग दा, सत्संग धरत दा ऐ। जित्थै सत्संग होआ ना, उत्थै बच्चे ऑलरेडी जेह्ड़े न, अपने लक्ष्य गी प्राप्त करी गै लैंदे न। एह् गल्ल रेही बच्चें लेई। हून आई जाचै अस अपने बारी। साढ़ा लक्ष्य बी कोई ऐ, ओह् ऐ परमात्मा दी प्राप्ति। उस परमात्मा दी प्राप्ति करने लेई एह् सत्संग बी साढ़े लेई इक नौका ऐ, इक जहाज ऐ समुद्री। जि'यां जहाज च बेहियै बंदा पार पुज्जी सकदा, किश्ती च बेहियै पारे पुज्जी जंदा, इ'यां सत्संग ओह् कम्म करदा किश्ती दा। तो तुस बड़े भाग्यशाली ओ, सारी संगत जेह्ड़ी सत्संग सुनने दी इच्छुक ऐ। और मैं फिर एह् गल्ल आखां कि सज्जनो, सत्संग कुतै बी लब्भै, उत्थै चली जाना। जित्थै परमात्मा दा नांऽ सुनने गी मिली जा, उत्थै जरूर इक घड़ी, अद्धी घड़ी है ना? आधी से भी पुनियाद। तुलसी संगत साधु की हरे कोटि अपराध। करोड़ां अपराध जेह्ड़े न, सत्संग च बौह्ने कन्नै, उसी सुनने कन्नै अपने आप मिटी जंदे, कोई मुशक्कत करने दी लोड़ नहीं पौंदी। और तुस बड़े अच्छे श्रोता ओ। मैं जिसलै दा आए दा, मैं इ'यै दिक्खी जा दा कि तुस भाव कन्नै सुना दे ओ, तुस भाव कन्नै सुना दे ओ। और पैह्ली भक्ति जेह्ड़ी ऐ, प्रहलाद जी दे कथनानुसार श्रवणम। पैह्ली भक्ति ऐ भगवान दी कथा गी सुनना, भगवान दे नां गी सुनना। कोई लै, कोई छोटा जेहा बच्चा बी लै दा होऐ ना, ते उसी बी सुनियै आनंद लैओ पूरा, क्योंकि भगवान दे नां दे विच इन्नी ताकत ऐ कि साढ़े केई जन्में दे कीते दे जेह्ड़े अपराध न, और कोई बंदा ऐसा नहीं, मैं भी बिच आं इस संसार दे, कोई बंदा ऐसा नहीं कि जेह्ड़ा अपराध नहीं करदा होऐ। अपराध करने नहीं पौंदे, अपराध अपने आप होई जंदे। पाप करने थोड़ी पौंदे न, पाप अपने आप होई जंदे। लेकिन पुन्न करने पौंदे। जेह्ड़ा समझदार ऐ ना, ओह् अपना ध्यान पूरा पूरा अच्छे कम्में आह्ले पासै लाई रखदा। ओह् एह् चांह्दा ऐ कि जित्थै जित्थै बी कोई धर्म दे अच्छे अच्छे स्थान न, उत्थै जाइयै मेरे द्वारा कोई सेवा होई जा, मेरे द्वारा कोई सहयोग होई जा, जां मेरे द्वारा उत्थै बेहियै कोई सत्संग कीर्तन सुनेआ जा, जेह्दे कन्नै कोई मेरा उद्धार होई जा। बड़े भाग मानुष तन पावा, सुर दुर्लभ सब ग्रंथ ही गावा। साढ़े बड़े अच्छे सज्जन ने श्याम सुंदर जी दीनानगर तो, शास्त्री होरें भी तुसें परिचय दित्ता इंदा। मैं भी आखां कि एह् बड़ा अच्छा सुभाऽ इंदा। और कुदरती जिस कुसै बंदे ने कदें शास्त्री होरें दी संगत करी ओड़ी दी ऐ, ओह् ते बिल्कुल चंगा गै होई जंदा। की कि भाई, मणि कन्नै स्पर्श करने कन्नै पत्थर बी सुन्ना बनी जंदा, लोहा बी सुन्ना बनी जंदा। जो चीज नुहाड़े कन्नै टच होग, उसने विशेष होई जाना, खास होई जाना। और इ'नें काफी संगत महाराज जी दी कीती दी, और महाराज जी इं'दे कोला बड़े भजन सुनदे हे। तो भाई, इ'नेंगी भी मैं प्रणाम करां। और आओ, थोड़ा जेहा कीर्तन करियै ओह्दे बाद जो हरि इच्छा होग। पर मिगी समें सनाई ओड़ेओ, क्योंकि ओह्दे अनुसार गै चलना भाई। आहा। आखा दे 10 मिनट घट्ट, 4 बजे धोड़ी, 3 बजे न, तो बड़ा समें ऐ साढ़े कोल। आओ, थोड़ा जेहा कीर्तन करचै, ओह्दे बाद फिर कोई भगवान दी चर्चा। हरे रामा, हरे रामा, हरे कृष्णा, हरे कृष्णा। हरे रामा, हरे सारे गाना दस्सो। रामा, कन्नै कन्नै ताली सेवा भी। कृष्णा, हरे कृष्णा। हरे रामा, हरे रामा, हरे कृष्णा, हरे कृष्णा। हरे रामा, हरे रामा, हरे कृष्णा, हरे कृष्णा। हरि बोल। पड़ी मझधार में नैया, गवैया कोई नहीं अपना। पड़ी मझधार में नैया, सारे गाओ। गवैया कोई नहीं अपना। पड़ी मझधार में नैया, गवैया कोई नहीं अपना। पड़ी मझधार में नैया, गवैया कोई नहीं अपना। गवैया आप बन जाओ कि नैया पार हो जाए। गवैया आप बन जाओ कि नैया पार हो जाए। हरे रामा, हरे रामा, हरे कृष्णा, हरे कृष्णा। हरे रामा, हरे रामा, हरे कृष्णा, हरे कृष्णा। हरि हरि। श्री राधे। मेरा गोपाल गिरधारी जमाने से निराला है। मेरा गोपाल गिरधारी जमाने से निराला है। न गोरा है न काला है, रंगीला है छबीला है। न गोरा है न काला है, रंगीला है छबीला है। हरे रामा, हरे रामा, हरे कृष्णा, हरे कृष्णा। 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 बोलिए गोविंद भगवान की जय। सियापति रामचंद्र महाराज की जय। पवन सुत हनुमान की जय। उमापति महादेव की जय। जय जय श्री राधे श्याम। धर्म प्रेमी बंधुओ, बार बार हत्थ खड़े करने दा मतलब केह् ऐ कि बार बार भगवान गी आखना कि अस तेरी शरण च आं। जिन्ने चिर अपने बलबूते कन्नै दुनिया च रौह्गे ना, इन्ने चिर सानू गी बुराइयें घेरा मारी रक्खना। अस बुराइयें दे बिच फसी रौह्ना जिन्ने चिर अपने बलबूते कन्नै सोचगे कि नेईं, में कुछ करा दा। समझी लैओ, इन्ने चिर माया दा पूरा पूरा प्रभाव साढ़े पर असर करा दा। पर जिसलै हत्थ खड़े करियै एह् गल्ल आखगे कि जय जय श्री राधे श्याम, ते उसलै गै भगवान ने समझी जाना कि एह् आखा दे न कि भगवान साढ़ी रक्षा करेआं भाई, साढ़ी राखी करेआं, कुतै सानू कोई दुख निं औन, तकलीफां निं औन। दुख तकलीफें दा अर्थ केह् ऐ? दुख दा अर्थ ऐ कि कुतै विशे विकार साढ़े पर हावी निं होई जान। की कि हून गै थोड़े चिर पैह्ले में आखा दा हा कि बड़े भाग मानुष तन पावा, बड़े भागें कन्नै एह् शरीर मिलदा ऐ जेह्ड़ा असें तुसें गी मिले दा ऐ। सुर दुर्लभ, देवतें वास्तै बी बड़ा मुश्कल ऐ शरीर। देवते बी तरसदे कुतै भगवान सानू गी मनुक्ख बनाइयै इस धरती पर भेजै ते अस खूब परमात्मा दा नांऽ लैचै। जिनेंगी नेईं मिले दा ओह् तरसा दे, ते जिनेंगी मिले दा साढ़े हत्थें गी, ते ओह् रज्जियै इसी रोला दे, रज्जियै रोला दे आं। ते रोलना गै होआ भगवान दा नांऽ छोड़ियै ते विशे विकारें दा रज्जियै सेवन करा दे न, रज्जियै। बार-बार साढ़े उप्पर एह् विशे सवारी करी लैंदे। जि'यां घोड़े गी पलाना पाओ ते उप्पर सवारी करी लैओ, ते जेह्ड़ा सवार उप्पर बैठे दा होग ते फिर उन्नै अपनी मर्जी कन्नै घोड़ा चलाना। इ'यां गै कदें-कदें काम साढ़े उप्पर सवारी करी लैंदा ते सानू गी विशें आह्ली बक्खी लेई जंदा। कदें क्रोध सवारी करी लैंदा, अस ओह्दे अधीन होई जन्ने। कदें मोह साढ़े उप्पर आइयै बेही जंदा, सानू गी अग्गें धरी लैंदा। कदें लालच आई जंदा, कदें अभिमान आई जंदा। चलो, बाकी गल्लां ते ठीक न, सारे कोला खतरनाक जेह्ड़ा ना, एह् अभिमान गै। अभिमान बंदे गी कदें बी नीवें निं होन दिंदा। और तुस कदें विचार करेओ, कदें ग्रंथें गी बी पढ़ेओ, कदें अच्छे-अच्छे सज्जनें महापुरुषें दा सत्संग तुस सुनदे ओ, इं'दे कोला बी तुसें केईं बारी सुनेआ होना कि जिन्नै बी परमात्मा गी पाया, निमते होइयै गै पाया। कोई आकड़ियै ते भगवान गी पाई निं सकेआ कि कु'नै बड़ी इ'यां तड़ी दस्सी होऐ भगवान गी कि लभदा की निं तूं यार। ऐसा कोई ऐसा बंदा नेईं जिसी भगवान मिलेआ होऐ। जिसी मिलेआ, जिन्नै भगवान अग्गें मत्था टेकेआ, नीमीं होई। बड़े-बड़े अच्छे संतें दा चरित्र ऐ साढ़े सनातन दे विच, जेह्ड़ा असेंगी सुनने गी मिलदा, सुनने गी मिलदा। कलयुगा दे विच, चलो, पराने संत ते असें नेईं दिक्खे, शास्त्री जी महाराज जी ते दिक्खे गै, दर्शन कीते तुसें सारे। तां शास्त्री जी दा दर्शन तुसें कीते दा। शास्त्री महाराज दा सुभाऽ कनेहा हा, ओह् तुस जानदे होगे। इत्थूं दी गै गल्ल ऐ ना, रनिये दी, एह् लागै रनिया थुआढ़े, ऐ कदें पार रनिया। जदूं इक महात्मा जी ने, धमाले आह्ले बाबे ने शास्त्री महाराज गी खड़ामां मारियां, चर्चा तुस सब जानदे ओ, पर में कुसै सज्जन कोला सुनी गल्ल पूरी, तां मिगी भाई उस गल्ला दा पूरा पता लग्गा कि गल्ल केह् ही। उस सज्जन ने मिगी सनाया कि गौतम जी, जिसलै एह् घटना होई ते में शास्त्री महाराज दे कन्नै गै हा। शास्त्री महाराज कुतों आए सत्संग करियै ते इत्थै लेट होई गे। तां जिसलै उ'नें महाराज ने मत्था टेकेआ महात्मा जी गी, नीवें होइयै, ते महात्मा ने कोई आल माल नेईं कीती, खड़ाम खोह्ली ते महाराज दे सिरै दे बिच। जि'यां ओह् महात्मा ने खड़ाम मारी ते महाराज ने ओह्दे चरण, इ'यां पैर हे ना जेह्ड़े, घोटियै फड़ी ले। इत्थै एह् सिरै दी भुरकुड़ी दे उप्पर इत्थै जेही करियै, एह् टट्टर जेह्ड़ा होंदा, इत्थै मारियां खड़ामां। महाराज बिल्कुल निं बोले। उसदे बाद ओह् बंदा आखा दा, में लागै खड़ोते दा हा, मेरा मन कीता कि में महात्मा गी ना पकड़ियै ते मारी ओड़ां फड़ियै, इ'यां महाराज गी कि'यां खड़ामां मारी। तो शास्त्री महाराज ने केह् कीता, उसदे जेह्ड़ा उसने पैंट जां पजामा लाए दा हा, महाराज ने उसी पकड़ेआ, घोटियै ते खिच्चेआ अपने आह्ली बक्खी कि खबरदार जे अग्गें होएआ। सारे महात्मा गी मारने गी त्यार होई गे, पर महाराज ने कलावा मारी लेआ। उ'नें आखेआ, "खबरदार जे कोई महात्मा गी कुसै ने किश आखेआ, ओह् मेरा सज्जन नहीं होई सकदा जेह्ड़ा महात्मा गी किश आखे।" चलो, होई गल्ल। मगरा उत्थे बैंच लाए दा हा प्रवचन करने लेई, महाराज जी ने उत्थे सत्संग कीता। ओह्दे मगरा इत्थूं दा होइयै ते शास्त्री महाराज चली गे अम्ब गरोटा। सेही नहीं अम्ब गरोटा, कोई उद्धरै दी माता बी होनी ऐ, कोई प्योके होने कुसै दे उद्धर। तां गरोटै सत्संग हा राती। उत्थे जिसलै पुज्जे, बड़ा थल्लै सत्संग हा, बड़ा बड्डा बड़ ते इ'यां डंगा बन्ने दा। महाराज जी उत्थे बेही गे, सत्संग होन लगी पेआ। बस जि'यां हून बदल होए दा, इ'यां बदल होए दा हा ते निक्की निक्की फुहार पौन लगी पेई। छड़ा सत्संग शुरू होया। ओह् बंदे उठी आए, महाराज गी आखन लगे, "महाराज, कम्म खराब होई गेआ, बरखा बरन लगी पेई।" महाराज आखेआ, "चिंता नहीं करो।" महाराज जी ने इ'यां उप्पर मूंह कीता ते हिंदी च गै आखेआ कि "हे इंद्र देवता, जब तक सत्संग चलेगा, तब तक तुम एक भी बूंद बारिश की नहीं छोड़ोगे। जब ये सारे लोग अपने अपने घरों में चले जाएंगे, उसके बाद चाहे जितनी वर्षा करना, फिर नहीं रोकूंगा, लेकिन सत्संग तक बारिश नहीं होनी चाहिए।" ओह् जेह्ड़ी बरखा पवा दी फुहार, तुरंत बंद होई। बोलो शास्त्री जी महाराज की जय। तां भाई, जिसलै बरखा बंद होई, सत्संग होया, राती चलेआ 12 बजे धोड़ी, 12:30 धोड़ी। जिसलै 12:30 आरती होई, राती उत्थे गै रेह् कुसै दे घर, पंज सत्त मुड़े नौजवान शास्त्री महाराज दे कन्नै, ओह् सज्जन बी कन्नै जिन्नै मिगी गल्ल सुनाई। तो आखदे सारे अस सेई गे। जिसलै उत्थे गै खु'ल्ली जगह बिस्तरे पाए दे हे, तां महाराज जी बी लेटी गे, मुड़े सेई गे, पर मिगी नींदर नहीं आवै, मिगी गुस्सा अंदर बलै कि इसी छोड़ी की ओड़ेआ महात्मा गी, छोड़ी की ओड़ेआ। तां पासे परता दा हा ना, तां महाराज जी जागा दे हे। शास्त्री महाराज सौंदे नहीं से, क्योंकि उंदा अपना जीवन जेह्ड़ा ना, ओह् परमात्मा दे नां विच गै रेहा। सौने दा छड़ा इ'यां थोड़ा जेहा ओह् करदे हे कि मैं सुत्ते दा, चादर तानी लैनी जां रजाई लेई लैनी ते अंदर भगवान दा नां जपदे रौह्ना हर समय, हर समय। तां महाराज जी ने दिक्खेआ बंदा पासे परता दा ऐ, तां मूंह बाहर कड्ढेआ रजाई बिच्चा। उस बंदे गी शास्त्री महाराज मामा आखदे हे, की कि ओह्दी भैन सेरी ब्होई दी ही ते जेह्ड़े नुहाड़े भनेऽ हे, ओह् शास्त्री महाराज कन्नै क्लास फैलो हे, कट्ठे पढ़दे हे। ओह् बी मामा आखदे हे उसी, ते शास्त्री महाराज बी उसी मामा आखन लगे। जिसलै उ'नें आखेआ, "मामा, केह् गल्ल ऐ, नींदर निं आवा दी?" आखन लगा, "शास्त्री जी, नेईं।" "नेईं, केह् गल्ल ऐ?" "एह् महाराज, मिगी गुस्सा बला दा अंदरों अंदर ही, तुसें मिगी की निं उत्थे बावे गी मारन दित्ता?" महाराज आखन लगे, "अच्छा, इन्ना गुस्सा चढ़े दा तुगी बावे उप्पर? हां, ते दस्स, बावे ने किन्नियां खड़ावां मारियां मिगी?" ओह् आखन लगा, "महाराज, चार।" किन्नियां मारियां? चार। मतलब कि खड़ाम इक गै ही, चार बारी। महाराज आखन लगे, "मामा, अज्जा कोला बावे कोला चार चीजां गेइयां।" बोलो शास्त्री महाराज की जय। अज्जा कोला बावे कोला चार चीजां गेइयां। लगे, "केह्ड़ी केह्ड़ियां?" पैह्ली नींदर, बाबा सौन नहीं लगा जिंदगी च कदें। तुसें दिक्खेआ होना धमाले आह्ला बाबा, बाद च ते शदाई होई गेई, इ'यां गै फिरन लगी पे।